आज बसेरा कल कहाँ डेरा रे, मोर हीरा पंछी। आज बसेरा कल कहाँ डेरा रे, मोर हीरा पंछी। आज बसेरा कब कहाँ डेरा। जय जोहार संगवारी हो, आवा आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल म। आप मन के बीच म बहुत ही प्यारा भजन, आज बसेरा कब कहाँ डेरा रे मोर हीरा पंछी। ये भजन के आप सबके बीच म तीसरा कालस हे ट्यूटोरियल। आओ देखथन एमा कौन कौन से सरगम के प्रयोग होए हे। सा, रे, ग, म, प, ध, कोमल नी। नीचे की स्वर की बात करिन तो कोमल नी। आओ संगवारी हो, भजन के शुरुआत करथन। भजन की शुरुआत करे के पहले आपसे विशेष निवेदन कि अगर आप मोर चैनल म नवा हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब करहू अउ ऑल के घंटी ला सेट कर दू, ताकि आप ला ऐसे नवा नवा हारमोनियम ट्यूटोरियल वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहले मिले। संगे संग म लाइक करहू अउ कमेंट करके अपन राय जरूर बताहू संगवारी हो कि वीडियो आप ला पसंद हे कि नहीं हे, कि अउ कौन प्रकार से एमा सुधार करे जा सकथे, ये बात ला आप कमेंट करके जरूर बताहव। आओ शुरुआत करथन। बहुत ही प्यारा ये कबीर भजन साहेब कबीर के। आप ये भजन ला कहीं भी कार्यक्रम होथे, ओमे बहुत ही अच्छा से प्रस्तुति कर सकथव। एला नवधा रामायण में भी गाया जा सकथे, जहाँ कहीं भी ग्रंथ सत्संग होथे, वहाँ भी गाया जा सकथे। आओ शुरुआत करथन। सबसे पहली देखबो मुखड़ा ला। मुखड़ा के शुरुआत जो है सा से है। आज बसेरा कल कहाँ डेरा रे, मोर हीरा पंछी। आज बसेरा कब कहाँ डेरा, मोर हीरा पंछी। आज बसेरा कल कहाँ डेरा। एक बार अउ देखथन एला। आज बसेरा कल कहाँ डेरा रे, मोरे हीरा पंछी। आज बसेरा कल कहाँ डेरा, मोरे हीरा पंछी। आज बसेरा कल कहाँ डेरा। ये तो रहिस मुखड़ा संगवारी हो। आओ देखथन फिर एखर बीच के म्यूजिक ला। बहुत ही छोटा म्यूजिक है, ओला आप बहुत ही आसानी से समझ के बजा सकथव। म्यूजिक के शुरुआत जो है नीचे के नी से है। एला स्लो स्लो देखथन। फिर दोबारा लेना है। ये तो होइस म्यूजिक। म्यूजिक के बाद आथे एखर पहला अंतरा, ओला देखथन। अंतरा के शुरुआत जो है ग से। काहे न के तोरे पिंजरा बने हे, पिंजरा बने हे। काहे न के तोरे पिंजरा बने हे, पिंजरा बने हे। फिर ओखर बाद एखर आगे के लाइन आथे। काहे न लागे वो माँ डोरा रे, मोरे हीरा पंछी। आज बसेरा कल कहाँ डेरा रे, मोरे हीरा पंछी। आज बसेरा कल कहाँ डेरा, काहे न लागे ओ माँ डोरा रे, मोरे हीरा पंछी। आज बसेरा कल कहाँ डेरा रे, मोरे हीरा पंछी। आज बसेरा कल कहाँ डेरा रे। फिर एखर आगे के लाइन आथे। पांच तत्व के तोर पिंजरा बने हे, पिंजरा बने हे। सेम वही सरगम के उपयोग हे एमा। पांच तत्व के तोर पिंजरा बने हे, पिंजरा बने हे। फिर आगे के लाइन, सुरती के लागे ओ माँ डोरा रे, सुरती के लागे ओ माँ डोरा रे, मोरे हीरा पंछी। आज बसेरा कल कहाँ डेरा रे, मोरे हीरा पंछी। आज बसेरा कल कहाँ डेरा रे। ये तो होइस पहला अंतरा संगवारी हो। पहला अंतरा के बाद बीच में वही म्यूजिक ला बजाना है, छोटा सा म्यूजिक है, आप बजा सकते हो। ओखर बाद आथे फिर एखर दूसरा अंतरा, वो ला भी देखथन। छूट गए पिंजरा, उड़ गए पंछी, उड़ गए पंछी। छूट गए पिंजरा, उड़ गए पंछी, उड़ गए पंछी। फिर आगे के लाइन, हंसा जावत हे अकेला रे, मोर हीरा पंछी। आज बसेरा कल कहाँ डेरा रे, मोरे हीरा पंछी। आज बसेरा कल कहाँ डेरा रे। फिर आथे एखर तीसरा अंतरा, ओला देखथन। कहत कबीर दया सतगुरु के, दया सतगुरु के। कहत कबीर दया सतगुरु के, दया सतगुरु के। जीव अमर लोक जाए रे, मोर हीरा पंछी। आज बसेरा कल कहाँ डेरा रे, मोर हीरा पंछी। आज बसेरा कल कहाँ डेरा।